सकाळू सकाळू आम कौन कर चलते देखो और केते छोट छोट जह्नी भी से बड़ हेल्ले जीव बैगन वर्षा पाग को पनीपरिया तो लगे लगी से सब बैगन लगी सब भेंडी लगी साइड में आउ अमृतभंडा देखी पारे आउट काकुड़ भी होती एपटे कखार गच कखार भी देखो कखार देखी पारे केते सारा कखार सेपटे भी होती बैगन देखी पारे देखी पारे मेरा बैगन भितर भी होती सेपटे खोजिया पड़ू सारा ये देखी पारे छोट छोट कला कला बैगन होती सारा भेंडी এইপটে দিয়ে যাও দেখি এই সব পনিপরিয়া মধ্যে এই গোল লগাই বুঝতে পারি দেখি পারতে বর্ষা হচ্ছে কোলিয়া কোলিয়া ঠান্ডা পাগ সেইটি মধ্যে পনিপরিয়া তৈরি করতে কেমন পাগ দেখি পারতে আপনাদের